तुलसी माता राम राम, थाने बुलावे सालिग्राम। तुलसी माता थे बड़ा, थासूं बड़ो न कोई। सालिग्राम जिन तुलसी मांगी, मन ने दोष न होय। ले। ले, किन्ने खोगी? श्याणो, अब मेरा बापू आवे तो कोई दिक्कत ही कोनी है नी। क्यों? अब इसो के हो गयो? मटकी सूं पाणी झरे झरे, फूफो जी गया आपके घरे घरे, हो गयो। हाँ, सही है। ले, अब सराद घालां फुर्ती हूँ। ना, इयां कियां सराद घाल द्यां? कोई ब्याह हेटे तो बुलाईसा फूफो जी ने लाई ने। ना भाई ना, इयां सराद घाल द्यां, कोजा कोनी लागां के? परिवार वाला के केसी, थाने तो कोई कीं कोनी के, मने केसी, बीनणी, ओ तो पागल हो, तेरे में बुद्धि कोनी के? ना भाई ना। अरे बीरबल के पड़ोस के नानाणे में जामेड़ी बुद्धि सूं विख्यात परम सुंदरी नार। मैं फूफो जी रो सराद घालणे रो कोनी कूं। तो? ओ तुलसी पत्तो काई काम गयो? ओए, परदादो जी सराद तो भूल ही गई मैं। देखो थे, ओ थाने फूफो गयोड़ो सिचलो कोनी रे नी, भूली लगा दी मेरे। भूलेड़ी जामी। हाँ तो जामी बी टेम की याद होतो थाने लारे थोड़ी आती, हॉस्पिटल ही भाग जाती बी घरे जद मरी। मैं जाणूं बो घर, छोड़ रहा हूँ के? या सराद घालां दादो जी रो। नहीं, नहीं, चालो, चालो। केड़ फोन मचकाण लाग गया? कागला ने बुलाओ। ए कोई थाने फूफो जी कोनी जिको बिना बुलाया आ जासी। इयां हेला मारो, कागोस, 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 जण आसी। कागोस, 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 कागोस। थोड़ा जोर मारो। कागोस। कागोस, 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 कागोस। कागोस, कागोस। आ गयो कागलो। सीधे, मने तो कोनी दिख्या। सीधे। अड़ूं सीधा नीचे नाखूंली जिको बांगा चरणां में जार पड़ोला। ए कागलो दिखे के थाने? बापू है मेरा, थाणा सुसरो जी। अरे हाँ, बापू जी बोले वो तो मैं कागोस कागोस करो जण मुंडे हूँ कागलो निकल गयो। निकल गयो मुंडे हूँ कागलो। गंठा मोनी कागलियो काढ ले ज्यादा बोले हो तो। अब आयो है कागलो तो। कड़े? अब थे देखो मेरी नजरों। ओले, रो रिया, अब फूफो जी आपने सराद घाली नीचे ताल खाती। कागोस, कागोस। आ तो बात आपकी सही है साजी। पगां लागूं बापूजी। राजी रे, खुशी रे, थाके घरे ही रे। अरे आ ले बीकालाल की मिठाई लायो हूँ तेरे वास्ते मैं, खा पी मजा कर तू अबे। और पावणा थाके वास्ते जेडीजे ज्वेलर्स को थैलो लायो हूँ। बापूजी, मने खाली थैलो? अरे पावणा, ओ तो खाली रेसी, म्हारा कानी हूँ तो इने भरणा में बेजा ही जोर आवे और म्हारा बूकिया में भी तो जोर रह्यो कोनी, थारा बूकिया में जोर दिख रह्यो है मने, थे जेडीजे ज्वेलर्स जाओ और इने भरा के लियाओ। पगे लागूं बापूजी। हाँ, सोनो बहुत ज्यादा महंगो हो रह्यो है। आ ल्यो, ढोल दी नी तू तो कड्डी, दिखा दिया नी थारा ढोल, खाली सुसरो जी ने, पगां लागूं बापूजी। अरे म्हारे कुण तेरो बाप लागी के? हैं? ओ पग रबड़ को है के में करंट आवे है? रोळो के मने बता, जिदो किया है तेरो पग लागता। कर दिया नी म्हाने तू तो मरे समान आ घिनौनी और नीच स्तरीय हरकत करके। आ देख लो साजी, हूँ थाने रस्ते में गलत कही के? ए ल्यो, ए तो रस्ते में मखाणा ढोळ दिया है, घर का पोत दे दिया है सैताणा। सही बात है सगो जी, थाकी इज्जत तो कोनी करी। अरे साजी सा, सराद चालण आरे, हूँ झूठ को बोलूं नी, आसमान नीचे बैठे हूँ। आंगो जे बस चाले नी तो ए डागले ऊपर कागोस कागोस की जगह फुफोस फुफोस इयां करे। आ इज्जत आई घर के मायने मेरी। अब बोलो, मैं थाने रास्ते में गलत कही के, के थे छोरी परणाई कोनी, थे डुबोई हो। इने हम तो डागले ले जार धक्को दे देता, बचीड़ तो बोलतो। फूफो जी, अबार थोड़ी देर पहला थे एक महीने हूँ गया, थारे टीको काढ, सीख कामल देर, पगे दगे लाग, चोखी तरह हूँ भीर करया। अब जन बी चक्कर में वापस पगां कोनी लाग्यो। अब इताक पगां रे चक्कर में थे गळे क्यों लागो? पगां तो मैं फेर ही लाग जी फूफो जी। अरे मारे, देखी नी फोर कान नीचे, बेरो चलो। बेटो सुसरो जी आगे सीखांगी सेखी बकारे। अरे हूँ देखूं नहीं बोलनो पड़े, नहीं बोलनो पड़े, मैं चुप रह जूं। पर थे लाडी या मानो कोनी नी। देई थाने सीख कंबल, ए के दियो हूँ दिखाऊं थाने। थे खड़े हो 2 मिनट लो। खड़े हो। लो, झालो इने, झालो, बिनु झालो। खड़े क्यों? खेंचो बीने, पीछे हो थोड़ा, पीछे हो थोड़ा। हाँ देखो, खेंचो इने, खेंचो। इनु तू पकड़, बीनणी, पकड़ बीनणी मीनू। हाँ, पकड़ एकर तू। अरे इनु तू बीच में तू पकड़ रहा। हाँ, पकड़। हाँ, खेंच तेरे कानी, खेंच। हाँ, खेंच, खेंच, हाँ। देखिए, मामा भिंची जो सही, खेंचो ही ना। खेंचो ये लड़कियां के करो, आज तो लाडी जगह ही छोटी है साजी सा। अब साजी सा, आने पूछो थे के वो 60 रुपया वालो रबड़ ए मने दियो या मारे मोले खातर दियो? अरे वो खेंचे जितो ही बदे, इने भले ही पूरो मोलो कवर करवा देवो, तो ही कड़ी न कड़ी बाकी रह जाओ रबड़ियो। ता देई है सीख। अरे इसो तो नी मैं मरड़ा ऊपर को घालूं नी, थे मने आ सीख देई हो, फूफू जी ने, फूफू जी ने आ सीख देई हो। देख लो साजी सा, आ इज्जत है मेरी घर के मायने। अरे हूँ ईंट ईंट लांपा दांपा से लगा दूं, थे मने इसो कमल दियो है। अरे, अरे साजी सा किने जा रहे हो थे? अरे साजी रुको। अरे देख किया बछेरो कूद। अरे, अरे के रे? ओ तेरे सुसरो किने दौड़ गयो? वो मारे पिछले दिन सासरे गयो जन सुसरो जी टीको काढ मन दियो हो कामळ। अरे रुको, रुको सा, रुको, मन ध्यान आप थोड़ा जल्दी में, पर थोड़ो सो आपरो समय लेसूं, आपने देणो है। राम राम सा, सबसे पहला तो आप सगळा ने। हाँ, अब बात करां, देखो आपां आज एक फूफो जी वीडियो की। देखो, वो सिर्फ मनोरंजन की दृष्टि ऊं बनायो गयो है, तो कोई भी इने बियां नहीं लेवे अन्यथा, सिर्फ और सिर्फ मनोरंजन, ठीक है। उम्मीद है आपने मजो आयो होसी। और वो मुकेश का मिक्स मसाला पर थे वो वीडियो देखियो है, तो इस चैनल ने आपने क्या करना है, सब्सक्राइब करना है और बेल आइकन दबाना है, ताकि वीडियो को थाने पतो चाल जाए, जे भी मैं वीडियो घालां। और एक चैनल और है जिको नाम है मुकेश की कॉमेडी, जी पर भी थे देख्या करो मन ध्यान में, तो बिने भी थे आपने वो चैनल सब्सक्राइब कर लो और बेल आइकन दबा दो और ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो, चैनल ने सब्सक्राइब करो। और अब बात करां आपां मुकेश का मिक्स मसाला जो फेसबुक पर पेज है, एक है मुकेश की कॉमेडी नाम सूं और एक है मुकेश का मिक्स मसाला नाम सूं। ये दोनों पेज है, आने भी आप लाइक करो, आने फॉलो करो, सपोर्ट करो मान ज्यादा से ज्यादा। और एक है शॉर्ट वीडियो को पेज, मुकेश के शॉर्ट वीडियो, तो बी पेज ने भी आप बीसू भी जुड़ जाओ। और एक है अब इंस्टाग्राम पर और है, हाँ, तो बीने भी आप वो करना है जो फॉलो धोलो करना है जिका थे कर लो, ताकि मने सपोर्ट मिलतो रहो। समझ गए थे मेरी भावना? हाँ, तो अब थाने करनो क्या है, बस बता के मैं थे कर दिया टप देनी चाहिए। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद, आपरो प्यार आशीर्वाद ये बनाए करो और लाइक और शेयर नहीं है थोड़ा सा दबा के चालन दो। हाँ, चालन दो। हाँ, राम राम।